जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के पूर्णिमा सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त होहव और महू स्वस्थ मस्त हावों। त संगवारी हो, आप मन ल मैं निमंत्रण दे चुके हूँ कि हमर यहाँ आज से चालू होहे रामायण, अउ 2 दिन के चलही, 2 दिवसीय रामायण के रसपान करना हे। अउ एती देखो, आज हे मोर पतिदेव के छुट्टी, त यहू रसपान करे बर जावत हे, है ना? रामायण के रसपान लेबे का? है रामधुनी सुन के उही में लीन हो जाना हवे। तो एहर जात हे संगवारी, उही कर रहिस हे, अउ खाना खाए बर आए रहिस हे। अउ देखो टाइम ला, तो खाना खाए के टाइम हो गे, त ए आए रहिस हे, खाना खा के फिर जात हे ओकना। त एकरो थोड़ा आज छुट्टी हे ना, तो रही जाही, नहीं तो फिर एकर तो छुट्टी रहे से नहीं संगवारी हो। त एला ना आज छोड़ते नहीं हे ओखन के मन हा, आज छुट्टी हे ना, ते छुट्टी हे ना, त पूरा दिन वहीच कर रहे रहा इसे करके, है ना? अभी फिर फोन आ गे, जल्दी आ खाना खा के, इसे करके। त एहर जात हे, त जाए, ठीक है, बाय, वहीं पहुँच के मिलबो, ठीक है। तो संगवारी हो, ओहर चले गे, और ना अभी मैं हर का बोलथे, मार्केट गे हूँ, मतलब कि कुछ कुछ सामान खरीदना रही संगवारी हो, तो हड़बड़ी के कारण ना, मतलब एला बैठना है, ओकर आज बैठे रही मंच कना, तो प्रोग्राम होथे, इतना बड़े प्रोग्राम होथे संगवारी हो, तो ओकना मतलब कि थोड़ा सहयोग में रहना बहुत जरूरी रथे ना, साथ दे के लिए। तो मैं हमन गे रहेन और खरीद के आ गेन, तो आप मन ल दिखाए नहीं हो, साग भाजी लेके आ गेन। और अभी ना मैं भी ह जाहूँ सुमन मन के साथ। तो चलो संगवारी हो, उही कन जाथन। और दो टोली, तीसरा मतलब कि तीसरा टोली हो गे हे और चौथा होने वाला है शायद तक। तो चलो चलथन और निकल गे। और देखो मोला टाइम तो देख सकते हो आप मन, घर के भी हो जाथे ना संगवारी हो, सप्ताह में एक दिन मोर पतिदेव के छुट्टी रथे, तो घर में जितना बाकी काम रथे वहू निपटाना रथे ना। तो 2:30 बजने वाला है और 2:30 बजने वाला है, 10 मिनट बाकी हेबे। तो चलो वहीं चलथन और पहुँच के मिलथन आप मन से, और आप मन ला भी रामधुन में ले के लिए शामिल करथों वहीं। चलो संगवारी हो, हमन जात हन रामायण सुने बर, है ना? कौन कौन जात हन? खुशबू अउ, अरे नाम ला भुलात तो रही, सुमन। अइसने छोटे देखना, बोलूं के कारण नाम ला भुला जात, त हमन ह तीनों झन जात हन सुने बर। अउ बड़ी माँ याद आथे, अइसने जात हन त। काबर कि ना संगवारी हो, मोला बड़ी माँ भुलाए बर आए। अउ चलो एक बार एकर मन साथ जात हो, लेकिन बड़ी माँ साथ जाओ ना, बहुत मजा आए मोला। आज याद करत हो। तो चलो वहीं पहुँचथन, फिर मिलथन आप मन से, है ना? 1000 रुपया, भोजराज साहू प्राचार्य द्वारा 1000 रुपया, शंकर द्वारा 1100 रुपया, स्वर्गीय गोविंद मांझी की स्मृति में 1100 रुपया, दिनेश साहू द्वारा 3000 रुपया। तो संगवारी हो, मैं हर पहुँच गे हूँ जहाँ पे रामायण होथे, वो मंच के पास में। और देखो, ए पास बैठे मोर पति देव हा, और ए तरफ होथे तीसरा वाला मंडली बैठ चुके हावे अपन रसपान दे के लिए। अउ एती देखो, कतना भीड़ हावे हमर गांव के, सबो झन ह बैठे हावे। तो चलो संगवारी हो, आप मन ह घलक वीडियो के माध्यम से राम भजन में लीन होके ओकर आनंद ला उठाओ। तो ओरिजिनल वीडियो के अउ वॉइस के। गुण गाथा, ए बालकांड की कथा, जेमे रामचरित मानस में गोस्वामी जी महाराज बहुत सुंदर ढंग से कथा लिखे हे। आदमी हा मुक्ति पाए बर कई प्रकार के कोशिश करत रथे, कई ठन आडंबर करत रथे। अब पता नहीं ओला मुक्ति पाए के रथे या अउ कोई दूसरा विचार ला लेके करत रथे, ओला मैं नहीं जानों, लेकिन मैं कई झन ला देखथों ना, बिक्कट के कोशिश करत रही, अस पूजा, अस पाठ। हाँ, अभी शंकर भगवान की पूजा चलत हे बिक्कट के, है नी, जैसन नी तैसन पूजा करत हे। मैं कहथों, करो भाई, हमला का करे बर हे, बस हम देखत भर हन, है ना, जेला जैसन सोहाय तैसन पूजा करो। लेकिन दाई हो, रामचरित मानस में वो बड़े बड़े संत के, और ये स्वयं आज रामचरित मानस के ये कहना है, ठीक है, आप करो, जो करना है वो करो, लेकिन भगवान के नाम ला भूलो मत। दुनिया में कोई नाम नहीं है और ना वो नाम जैसे कोई नाम में काम नहीं है। इतना असरदार, इतना सुंदर भगवान के नाम, जे नाम ला ले से संत मन कथे, जे नाम ला ले से जीवन में आराम मिल जाथे। और ओकर नाम का है? का है? नहीं जानो? हाँ, और राम के नाम ला लेबे त आराम मिलथे। कोई आदमी कोई भारी दुख है, है ना, त एकदम ऊपर सांस ली, हे राम, अउ अतका म आराम मिलथे कि नहीं मिले? मिलथे ना भाई, तब, है ना? तो राम के नाम में आराम। तो संगवारी हो, यहाँ पे देखो, ये मतलब कि इतना सुंदर से बाल लीला बताइस हे राम भगवान के, और मधुर ध्वनि में गीत भी सुनाइस हावे अउ मनमोहक रहिस हावे। तो एखर मन के प्रस्तुति इही कना खत्म होइस हे, तो एमन ला बिदा दिस हे मंच से, और फिर दूसरा मंडली मन आ गे, तेखर मन के स्वागत करके ओहू मन ला मंच ला सौंप दिस हे। अब वो मन ह अपन ये भी कम नहीं है। व्याख्याकार हैं, वादक हैं और सर्वगुण संपन्न हैं और हमारे बीच भगवताचार्य, हमारे गुरुदेव हैं विमल साहू जी। चलिए आइए, मंच माइक दर्शक दीर्घा में सादर समर्पित करूं, आप सबकी तैयारी बन जाए। तो संगवारी हो, यहाँ पे देखो, इतना सुंदर से राम जी के भजन चलत हावे। शीतला माता दाई अउ जितना भी माता हे, तेखर मन के, मतलब कि सबसे पहिली ओमन ला विनती करत हावे, ओकर बाद फिर रामधुनी चालू होही। तो चलो, आप मन ओरिजिनल वॉइस के एंजॉयमेंट करो रामायण के। को दर्शन करने को मिलेगा। ऐसे शुभ अवसर पर उनके इंतजार में जगह जगह हर गांव में भजन संकीर्तन के साथ में उनकी अमृतमय गाथा की गुंजायमान हो रही है। बड़े ही सौभाग्य का दिन है, वही सौभाग्य आज हमको मिला है कि नवागांव वार्ड में आप जैसे संत समागम का दर्शन परमात्मा राम की कथा के माध्यम से हो रही है। सबसे बड़े सौभाग्यशाली वही है जो भगवान की गाथा का श्रवण करते हैं। कहते हैं कि वक्ता ते श्रोता बड़े। वक्ता तभी बोल सकते हैं जब कोई श्रोता हो, सुनने वाला हो। बहुत अच्छी बात है, यहाँ बहुत सारी भीड़ इकट्ठा हुई है, पर थोड़ी थोड़ी बात। तो संगवारी हो, यहाँ पे बताया जात हावे कि जब सेतु बांध के निर्माण होथे, त जब राम नाम लिखथे, तभी ही वो पत्थर ह ऊपर आथे। तो मतलब कि भगवान भी देखथे, छुप के एक पत्थर में राम लिख के, मतलब राम लिखे नहीं रहा कि मतलब मोर नाम के पत्थर ह ऊपर होथे, त मैं डारत हों, तब तो ऊपर होही, ऐसे करके ना देखो, थोड़ा से अभिमान आ जाथे, तो ओहर ना बिना राम लिखे वो पत्थर ला डालथे, त ओहर नहीं उपले, तेला हनुमान जी देख लेथे। तो यही प्रमाणित ला बतावत हाबे ए कथा के माध्यम से, तेला आप मन ओरिजिनलिटी में आवाज में सुनव। पानी में पत्थर तैरा देते हैं। तो राम क्या सोचा, एक कोने में गया, एक कोने में जाके क्या सोचने लगा, मैं तो खुद राम हूँ, अगर किसी भी पत्थर को उठा दूं और पानी में डाल दूं ना, तो आराम से ऊपर आ जाएगा। राम को धोखा हुआ। क्या सोचे राम, कोने में गया, इधर उधर को देखे और देखने के बाद में राम को लगने लगा कि एक चुपचाप बगैर नाम लिखे, मुझे नाम लिखने की आवश्यकता नहीं क्योंकि मैं राम हूँ। राम ने क्या किया, चुपचाप कोने में जाकर एक पत्थर उठाया, अपना नाम नहीं लिखा पत्थर में, और पत्थर को पानी में डाल दिया। तो पत्थर क्या हो गया, पानी में डूब गया। पत्थर पानी में डूब गया। परमात्मा राम घबराने लगे, कोई देख तो नहीं लिए, बड़ी विचित्र बात हो जाएगी। तो बाजू में पीछे में कौन थे? बजरंग बली। बजरंग बली महाराज देख लिए, वाह प्रभु, आपकी लीला भी अपरंपार है। राम ये सोचे कि मैं राम हूं तो मुझे पत्थर में राम लिखने की जरूरत नहीं पड़ेगी, मैं छोड़ूंगा तो पानी में तैर जाएगा। लेकिन हुआ नहीं, क्योंकि वहां पर राम के नाम की महिमा का गुणगान था। पत्थर में नाम लिखने से। तो यहाँ पे फिर कथा सुनाए के बाद थोड़ा इतना सुंदर से मधुर भजन होने वाला है, तेखर आनंद आप मन उठाओ। तो संगवारी हो, भजन बिना राम मिला ही नहीं, ये वाला मतलब कि भजन हरे, तो आप मन ह सुनो और आनंद ला उठाओ। भजन बिना राम मिलता नहीं, भजन बिना राम मिलता नहीं, कहूँ न सिया राम मिलके कभी। दया का तू सागर रामा, दुखियों के विधाता रामा, दया का तू सागर रामा, दुखियों के विधाता रामा, मिलोगे हमें तुम रामा, कहीं ना कहीं। भजन बिना राम मिलता नहीं। कहूँ न तो संगवारी हो, यहाँ पे तीसरा नंबर के भजन, वहू इतना सुरीला और इतना मधुर है कि आप मन के सुन के दिल खुश हो जाही। तो चलो, ओरिजिनल वॉइस के आनंद ला उठाओ। कोयली कस तुम्हर आवाज हे, कोयली कस तुम्हर आवाज हे, बड़ सुघर तुम्हर आवाज हे। बहुत ही सुंदर मानस मंडली कहते हैं ना, प्यारी बिटिया के लिए और हमारी बहना के लिए हम ये कहें कि मेहंदी कुमकुम रोली का त्योहार नहीं होता। रक्षाबंधन में अगर भाई का सत्कार नहीं होता, पत्थर दिल हो जाता है वह बाप, जिसकी धड़कन में उसकी बेटी का प्यार नहीं होता, प्यार नहीं होता, प्यार नहीं होता। वो देखो, यहाँ दे हमर पड़ोसी ननंद बाई आ हे रामायण सुने बर। है प्रीति, हमर गांव रामायण होथे ना। अबे प्रीति के सासू माँ, अबे प्रीति के बाबू, ए दे बाबू, मतलब कि मोर भांचा। ए दे इधर देखो, इधर। मेरी सास मुठिया दबा रही है। या, देख लिया बाबू। ए देख, बाबू भी मुठिया खा रहे हैं। दे, दे, दे। फरा या, एकदम छत्तीसगढ़ी मुठिया ज्यादा हो जाथे ना बाबू। देखो, देखो, कैसे बाबू ह घला फरा खावत हे एकदम चाव से। अब मोर सास खा डारे, सब पालन। ए दे, ए दे बाबू, या, क्या खा रहे हो बाबू? क्या खा रहे हो तुम? वाह, वाह। अब कौन याद कर रहे भैया को रे? चुरचुरा के सोई कपड़ी से देख मिर्चा में। जहाँ रामचरित मानस होथे, वहाँ से दिया बत्ती लगाए बर आए रहे हूँ। और हमर घर आगे रहिसे, मतलब कि यही हमर पड़ोस में रहिथे संगवारी हो, मतलब कि देख, वो हर हमर घर के थोड़ा आगे में, तो वहाँ के हरे ओहर ननंद, तो ओहर आए रहिस बैठे बर, और अपन जो कपड़ा लेके आए रहिस ना, वो सिलाथे भी मोर पास से, मोर कस्टमर भी हरे, तो कपड़ा लेके आए रहिसे, त मैं दिया बत्ती भी लगा लेव, और फिर जात हूँ अभी थोड़ा से और वहाँ पे आरती वारती चालू हो गए हे शायद तक। और एक आध मंडली अउ चलही तो मैं थोड़ा देख के आत हूँ। और लइका हा ईशु बस हे घर में, और पार्थ हा उड़हन गे, ओकर पापा भी वहीं हे, महू भी चलत हूँ। चलो आरती में थोड़ा शामिल हो जाना संगवारी हो, रोज रोज इसने मौका थोड़ी ना मिलथे। चलो चलथन। तो यहाँ पे रामायण के आरती होइस हे, ओखर बाद फिर भोलेनाथ के और हनुमान जी के आरती चलत हावे। अभी मतलब कि हनुमान जी के भी नहीं होए, भोलेनाथ के चलत हे। और देखो ए पास महू हर हावों और मोर पति देव भी आगे हावे और मंदिर में मतलब कि ओमन हर आरती करत हावे संगवारी हो। तो चलो ओरिजिनल आरती के आनंद ला उठाओ आप मन भी। विष्णु सदा शिव, ब्रह्मा विष्णु सदा शिव। पंचानन राजे, स्वामी पंचानन राजे। हंसासन गरुड़ासन, हंसासन गरुड़ासन। जय शिव ओंकारा। शिव शिव जी की आरती जो कोई कर गाए। हरे राम हरे कृष्ण हरे राम हरे कृष्ण। तो संगवारी हो, आरती वारती होए के बाद ये हरे छठवां नंबर के मतलब कि भजन रामायण करने वाला मंडली, तो एकर मन के चालू हो गए। तो चलो आप मन ह सुनो और एकरो मन के राम भजन के धुनी में शामिल हो जाओ। और ए तरफ आत रहिस हे आरती वारती, तो आरती और प्रसाद भी साथ में सब बैठ गए हे तो देवत हावे। तो चलो एकर राम भजन सुनथन हमन। तो संगवारी हो, ये मंडली में देखत हव, वो इतना खास हे कि जो बांसुरी बजात हे, वो हर ना कि नेत्रहीन हावे संगवारी हो, और इतना सुंदर मधुर बांसुरी बजावत हावे। तो चलो सुनथन अउ आनंद ला उठाथन रामधुनी के। जय जय गणपति महाराज, हमरो हृदय में समाए ना। राम तोर भक्ति हृदय में समाए ना। तन झूम जाए ना, राम मन गुनगुनाए। पहिली नजर म तोर मूरतिया भागे, उठत बैठत तोर सूझ लागे। तो संगवारी हो, ये मंडली के प्रस्तुति होगे और फिर ओकर बाद ओला विदा देथे। और देखो संगवारी हो, ये बांसुरी बजात रहिस, तेहर नेत्रहीन हावय और इतना सुंदर मधुर बांसुरी बजाथे कि कोई भी मंत्रमुग्ध हो जाही। और ये मंडली ला विदा दीस हावे मंच से और फिर यहाँ पे दूसरा वाला मंच हा आके खड़े हे, तो ओला मंच ला सौंप दिही और ओकरो रामधुनी ला सुनबो संगवारी हो। चलो संग में सुन के आनंद ला उठाथन। मंडली में विराजमान हैं, सम्मिलित हैं और हमारे धमतरी क्षेत्र के ये मंडली आन बान शान है, निसंदेह निरंतर आगे बढ़िएगा। सास्वत मानस परिवार भटगांव की मंडली को ससम्मान ज्ञान मंच पर आमंत्रित करते हैं। चलिए जोरदार ताली बजा। शिव गौरा के लाडली गणेश जी, शिव गौरा के लाडली गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश, आओ अंगना पधारो श्री। हे राम, हे राम, हे राम। सुन सुनी के पूरा। आज पहला दिन रहिस हे और कितना मंडली आए रहिस हे? आठ। आठ मंडली आए रहिस हे संगवारी हो। इतना सुंदर सुंदर से मतलब कि पूरा रामायण के है ना, अलग अलग भाग बतात रहिस हे। और गीत संगीत इतना बढ़िया बढ़िया होए कि दिल एकदम खुश हो गे राम नाम के जाप करके और भजन गा के। त संगवारी हो, काली घलक अइसने एंजॉयमेंट करबो, है ना? कल तो ये नहीं रहाय। कल भी। कल भी होही, 2 दिन के हरे ता, लेकिन ए हर नहीं रहाय। हमन तो लेबो एंजॉयमेंट। त आज के वीडियो ला यहीं पे एंड करथंव और मिलहूँ कल वाला ब्लॉग में, जेमे अउ अच्छा अच्छा से हमन अउ रसपान करबो राम जी के। तो चलो संगवारी हो, ये वाला वीडियो के एंड करथंव, मिलहूँ नया वाला ब्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, राधे राधे, हर हर महादेव। और राम जी के भजन चलत हे, तेकर लिए जय श्री राम। तो चलो।